हरी बोलला किती जोर नाचिला कोण किती जोर नाचिला बाबा किती जोर नाचिला जोर नाचिलु एकदम है आउटी नाचिलु आउटी नाच ଅନେଇଛି ମା କ'ଣ କରୁଛି ଝାଗି ଝିଗି ଝିଗି ଝାଗି ଝିଗି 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 ଝାଗି ଝିଗି ଝିଗି ଝାଗି ଝିଗି ଝିଗି ନାଚି ପକଉଛି ହଲେଇ ଦଉଛି ମତେ ମତେ ହଲେଇ ଦଉଛି ଆଉ ଅଳ୍ପ ଟିକେ ଗଲେ ହଲେଇ ଦବ ଆଉ ଟିକେ ଗଲେ ହଲେଇ ଦବ ନା ହଲେଇ ଦବ ଆଉ ଟିକେ ଗଲେ ଆଉ 4-5 ମାସ 6 ମାସ ହେଇଗଲେ ପୁରା ହଲେଇ ଦବ ପୁରା ନଚେଇ ଦବ ନା ବାବା ନମନ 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 नमन तो गरम ड्रेस एटा गरम ड्रेस नाची पकाउची नमन नाची पकाउची नमन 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 नाचे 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 ताक धीना धीनी ताक धीना धीनी ताक धीना धीनी ताक धीना धीनी धीना धीनी ताक धीना धीनी ताक धीना धीनी ताक गुरुकुल अच्छे झाल दे दौचु टिके बसी जाऊँगी रेस्ट नहीं कि फेर दाबी दौची ना नमन नमन तो न हरि बोल जय जगन्नाथ टिके बसी जा रेस्ट नब टिके पूरा कष्ट हो जाऊँगी कष्ट हो जाऊँगी टिके ना टिके बसी पार्टी खोली दबु कथा कह नमन कथा कह नमन कथा कह नमन कथा कह नाचब नमन नाचब नमन काय नमन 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 नमन